उमन ला सही इलाज नहीं मिल पाइस। वो चक्कर में अपन कई झन छत्तीसगढ़ में जान गंवाइन, लेकिन हाय रे भूपेश सरकार, एक डहर तो वो ह अपन रैली मन में जाथे, अपन जो है कार्यक्रम मन में जाथे और दिखावा के रूप में एक ठन पेड़ ला लगा देथे, वही दूसर डहर लाखों पेड़ के कटाई हसदेव अरण्य में इमन मिल के करत हे एक कोयला खदान के नाम से। इमन ला सोचना चाहिए और इखर मन के गंदा राजनीति देखो, जब इमन सरकार में नहीं रहिन हे, भाजपा शासन काल जब ये कोयला खदान ला देहे के प्रयास करिन, त इमन कपड़ा खोल के छाती ठोक के रोना रो रो के नाचे कि हमर छत्तीसगढ़ के अस्मिता खतरा में है, भाजपा सरकार जो है हमर कोल ब्लॉक ला देवत है, बेचत है, अडानी मन के हाथ में बिक गे। फिर अब का होगे छत्तीसगढ़ सरकार ला? का छत्तीसगढ़ सरकार अब ये बोलही, भूपेश सरकार अब ये बोलही कि जैसना भाजपा शासन काल के मन करिन हे, जैसना रमन सिंह के शासन काल में होइस हे, वैसने हे, भले थोड़ा कम सही, तुम ज्यादा कमाओ, हम कम कमाबो वाले ही नीति में छत्तीसगढ़ सरकार चलत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये बात के कड़ा विरोध करथे और चेतावनी देथे ये सरकार ला कि छत्तीसगढ़िया मन के शोषण, छत्तीसगढ़ के परंपरा, छत्तीसगढ़िया मन के जंगल, छत्तीसगढ़िया मन के भुइयां, छत्तीसगढ़िया मन के जल, यदि तुम लेहे के प्रयास करेव, यदि नंगाए के प्रयास करेव, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना शांत नहीं बैठय। ये पहला शुरुआत हरे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, जो आज हमन महामहिम राष्ट्रपति महोदय जी ला के नाम से कलेक्टर महोदय ला ज्ञापन सौंपे हन। एकर बाद दूसरा चरण होही, जो एखर ले भी उग्र होही, एकर घोषणा अभी नहीं करन, जो करबो वही समय पता चलही कि का करने वाला हन। ये चेतावनी हरे सरकार बर कि यदि हमर जंगल ला, हमर अस्मिता ला इमन उजाड़े के प्रयास करही, चंद पैसा बर हमर मन के अस्मिता से खेले के प्रयास करही, त देख लो छत्तीसगढ़ सरकार, पिछले सरकार के हश्र ला छत्तीसगढ़िया मन से लगे के परिणाम, तुमन 5 सीट में, 15 सीट में सिमट के रह गए, तुमन ला 5 साल हो हे, पांचे सीट में समेट देबो, छत्तीसगढ़िया मन से लागे के प्रयास चलत। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।